जोहार। जय जोहार, जय जोहार। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। टी टूरिज्म पॉलिसी रद्द करो, रद्द करो, रद्द करो। टूरिज्म पॉलिसी रद्द करो, रद्द करो, रद्द करो। मिनिमम वेज लागू करो, लागू करो, लागू करो। আমি কিন্তু जोड़े में विश्वास चाहिए कि तोड़े में? जोड़े में। अब जोड़े में ही हमके सबसे भलाई। अब यह लेके चिरपिट कह के तो आज विकास परिषद के कमजोर कर गेला। आज पॉलिटिकल दल में जेमन गेला, सेमन आधा अपने पटेल है के पॉलिटिकल में ढुका देला, के बीजेपी में ले गेला, के टीएमसी में ले गेला, के सीपीएम कांग्रेस के भागा भागा के फिर कमजोर कर देला। तो आज जिस विषय कर लेके आज जो मीटिंग हमने मुद्दा कर लेके बात करे लगी, आज पूरा तराई वर्ष में जे लेके आज एक डर हम इनके सताते, जे टी टूरिज्म के लेके, जे मुद्दा कर लेके आज बात होने लगी टी टूरिज्म के लेके, जे पहले 5% 2013 में अनाउंसमेंट करा रहे, नोटिफिकेशन निकाल रहे, उसके बाद फिर 2013 में, 19 में 15% का निकाला है, फिर आज 2025 में 30% देते। तो ये टी आज जी हमरे मन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और पीटीडब्ल्यू कर हमने मन कर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर हमने मन तराई यूनिट कर एक ठो मीटिंग बैठ रही। ई मीटिंग कर उद्देश्य रहलक जे 30% जे जमीन गवर्नमेंट नोटिफिकेशन कई रहे चाय बागान कर, वो जमीन कर विरोध में आज हमरे मन ये आने वाला दिन में डीएम ऑफिस में हमरे मन, दार्जिलिंग डीएम के हमरे मन एक ठो डिपुटेशन कर माध्यम से हमने उनके जनाब और ओकर जरिए हमने ममता दीदी के भी जनाब कि हमरे मन कर जे चाय चाय बागान कर जे 30% जमीन जे देवल जाते, ई ठो गैर कानून है। इकर इकर से हमरे मन कर आदिवासी समाज पूरा पूरी खत्म हो जाए, चाय बागान पूरा खत्म हो जाए, सेकर विरोध में हमरे मने आज कर मीटिंग रखी। हमरे मन कर मेनली और चर्चा होला जैसे मिनिमम वेजेस, जे हमने मन कर मेन मुद्दा है के चाय बागान कर मेन मुद्दा है के मिनिमम वेजेस। हमने मन कर बहुत बहुत दिन कर आंदोलन है के जे चीज़ हमने कर लागू एखन तक नहीं हुई है और वो मिनिमम वेजेस कर भी हमने मन को डिपुटेशन में हमने मन साथ साथ में हमने दो। और एक नाम और डिजिग्नेशन? मोर नाम शंभू कवार है के मैं प्रोग्रेसिव टी वर्कर्स यूनियन कर सेंट्रल कमेटी का जॉइंट सेक्रेटरी हूँ। जय जौहार जनाते हुए आजकल हमने कर तराई में जो मीटिंग होला, उकर में विशेष रूप से हमने कर जमीन, जे जगह में हमनी रहिला, उस जमीन कर हमने के खतियान पट्टा लगी बहुत जल्दी और जे पूरा जमीन हमने के लगी और मिनिमम वेज जे शुरू से कहल रहे, एखन तक नहीं हुई है, उकर लगिन हमने कर मिनिमम वेज लगिन हमने मने आंदोलन करे के लिए शुरू करे के लिए बातचीत कर ली। और जे 30% जो जमीन सरकार लेगो थे, उकर विरोध में हमने मने डीएम ऑफिस जाब और वहाँ हमार मेमोरेंडम देवो और हमने कर जे दुख सुख है, उके उकर ठिन राखो। और एक नाम और डिजिग्नेशन? श्रीमती बीना समाज, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद स्टेट वाइस प्रेसिडेंट।